त कोन कोन संगवारी मन ला करौंदा बहुत ज्यादा पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहो। अउ अभी बरसात में बाजार मन में एकदम ताजा ताजा करौंदा आत हे संगवारी हो, तेला देख के ही आप मन अंदाजा लगा सकत हो कि आज के हमर करौंदा के अचार ह कतका ज्यादा टेस्टी बन के तैयार होए हे। त आज मैं हर आप मन ला करौंदा के अचार के ऐसे बनाए के तरीका बताहूँ ना संगवारी हो, जेकर ले आप मन के अचार ह काफी ज्यादा स्वादिष्ट बन के तैयार होही। अउ जब आप मन ओला चखहू ना, त एकदम मार्केट वाला स्वाद आही। अउ एला आज मैं हर आप मन ला एकदम देसी तरीका ले बनाए ला बताहूँ। एहर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे संगवारी हो। त जब आप मन ये तरीका ले करौंदा के अचार बनाहू ना, त एहर सालों साल तक खराब नइ होए। अउ साथे म एहर 10 मिनट में बन के तैयार हो जाथे। अउ एला आप मन एक बार बना के सालों साल तक स्टोर करके रख सकत हो। अउ जब मन करिस, एला रोटी, चावल, बासी ककरो भी साथ में खा सकत हो। एहर सबके साथ काफी टेस्टी लगथे। त ये करौंदा के अचार ला आप मन जरूर ट्राई करके देखो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त करौंदा के अचार बनाए बर इहाँ मैं ह ले हूँ ये 1 पाव के करीब करौंदा संगवारी हो। आप मन ला जत्ता भी मात्रा में बनाना हे, वो हिसाब से आप मन एकर मात्रा ला कम ज्यादा कर सकत हो। पर मैं आप मन ला यही सजेस्ट करहूँ कि आप मन पहली थोड़े से मात्रा में एला बना के देखो। अगर एकर स्वाद आप मन ला अच्छा लगही, त आप मन एला ज्यादा मात्रा में बना के सालों साल तक स्टोर करके रख सकत हो। त एला हमन ला पानी ले बढ़िया से धो लेना हे, अउ ओकर बाद एला कपड़ा म हमन ला बढ़िया से पोंछ लेना हे संगवारी हो। एमा बिल्कुल भी नमी नइ होना चाहिए। त अब हमन एला ऐसे दो भाग म काट लेबो। त एकर जो बीज हे, एला हमन ला निकाल के अलग कर देना हे। बहुत झन मन एला डायरेक्ट भी बोरथे संगवारी हो, पर जब खात समय बीज ह मुंह म आथे ना, त बिल्कुल भी अच्छा नइ लगय, एक कड़वा कड़वा से स्वाद आथे। त ओकरे बर आप मन ला एकर बीज ला निकाल देना हे, जेकर ले आप मन के करौंदा के अचार हर काफी स्वादिष्ट बन के तैयार होही। त एकर पहली भी मोर चैनल म बहुत सारा अचार के रेसिपी अपलोड हे, जैसे लच्छा अचार, चुंदा अचार, आमा के अचार, आमा के फकिया अचार, अउ भी बहुत सारा अचार मैं हर बना के बताए हौं, जेला आप मन बहुत ज्यादा पसंद करो, ओकर बर दिल से धन्यवाद। त देख सकत हव, सब करौंदा के बीज ला इसे बढ़िया से निकाले के बाद अब हमन चलथन अचार बनाए के प्रोसेस म। अगर एमा थोड़ा बहुत भी नमी होही ना संगवारी हो, त एला आप मन एक बार अउ हल्का से कपड़ा से पोंछ लेहू। त करौंदा के अचार बनाए बर हमन सबले पहली मसाला तैयार कर लेबो। त ओकर बर मैं हर इहाँ ले हूँ ये 1 चम्मच के करीब जीरा, एकरे साथ म ले हूँ 1 चम्मच के करीब सरसों, त एहर काला वाला सरसों हे। एकरे साथ म ले हूँ 1 छोटे चम्मच के करीब साबुत धनिया, साथ म ले हूँ आधा छोटे चम्मच के करीब मेथी दाना। त मेथी दाना के मात्रा ला हमन ला थोड़े से कम ही रखना हे संगवारी हो, काबर एहर कड़ुआ रथे। एकरे साथ म ले लेना हे हमन ला 1 बड़े चम्मच के करीब पीला वाला सरसों, त एला राई भी बोले जाथे। एकर ले आप मन के अचार में काफी अच्छा कलर अउ स्वाद आही संगवारी हो। त ये पीला वाला सरसों हर दू प्रकार के आथे संगवारी हो, एक दाल के रूप में अउ एक ऐसे साबुत। त अगर आप मन एला दाल वाला लेत हव, त ओला आप मन ला भूंजे के जरूरत नइ हे। साथ में डाल देबो 1 चम्मच के करीब सौंफ। एकरे साथ में दू से तीन सूखा लाल मिर्च डाल के एमन सब ला मीडियम आंच म हमन हल्का से भूंज लेबो। त जब आप मन इसे देसी स्टाइल में अचार के मसाला बना के अचार म डालहू ना, त आप मन के अचार के जो स्वाद हे, ओहर बहुत ज्यादा बढ़ जाही संगवारी हो, अउ ओकर जो शेल्फ लाइफ हे, ओहर काफी दिन तक टिकथे। त ओकरे बर आप मन ये अचार ला ये तरीका ले जरूर बना के देखो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, सब मसाला हर काफी अच्छा से देख सकत हव भून चुके हे। एकर ले ज्यादा हमन एला नइ भूनना हे संगवारी हो। त अब हमन एला प्लेट में निकाल लेबो। अउ निकाले के बाद जब एहर हल्का से ठंडा हो जाही, ओकर बाद हमन ला एला जार में डाल के पीस लेना हे। त एकर हमन ला हल्का से दरदरा से पाउडर बना के तैयार करना हे संगवारी हो। एकदम फाइन हमन ला मसाला ला नइ पीसना हे, नइ तो अचार हर फिर अच्छा नइ लगही। त त आप देख सकत हव, हमन के अचार के मसाला बन के तैयार हे। हमन ला बिल्कुल अइसने ही मसाला ला हल्का से खुरदुरा से पीसना हे। त अब हमन चलथन अचार बनाए के प्रोसेस म। त ओकर बर हमन सबले पहिली कढ़ाई में डाल देबो 3 से 4 बड़ी चम्मच के करीब सरसों के तेल, अउ एला हमन ला बढ़िया धुआं आत ले गरम कर लेना हे। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो 1 छोटी चम्मच के करीब कलौंजी, जेला करार भी बोले जाथे। साथ में डाल देबो ये थोड़े से सौंफ, एकरे साथ में डाल देबो थोड़े से हींग। त हींग जो हे, हमन के खाना ला पचाए के काम करथे। त आप मन जब भी अचार बनाहू ना संगवारी हो, त ओमा थोड़े से हींग तो जरूर डालहू। अउ अब हमन एमा डाल देबो सब करौंदा ला, अउ एला हमन बढ़िया से मिला लेबो। त एला हमन ला बहुत ज्यादा नइ पकाना हे, काबर कि एहर तेल म डालते ही हल्का से मुलायम हो जाथे संगवारी हो। त बस हमन ला एला थोड़े से ही तेल म पकाना हे। त जब आप मन ये तरीका ले करौंदा के अचार बनाहू न संगवारी हो, त आप मन ला एला हफ्ता भर रखे के जरूरत नइ हे। आप मन एला तुरंत ही झटपट बना के खा सकत हव। एहर तुरंत बन के तैयार हो जाथे संगवारी हो। अउ ये तरीका ले जब आप मन अचार बनाहू ना, त आप मन एला पंखा के नीचे या फिर धूप म भी सुखाए के जरूरत नइ हे। त देख सकत हव, सब करौंदा ला मैं हर 2 से 3 मिनट तक अइसे पकाए हव। त अब हमन एमा डाल देबो ऊपर ले सब मसाला मन ला। त मसाला ला आप मन एमा आवश्यकता अनुसार ही डालहू। एकरे साथ में डाल देबो 1 बड़े चम्मच के करीब हल्दी पाउडर, साथ में डाल देबो 1 बड़े चम्मच के करीब काश्मीरी लाल मिर्च पाउडर। त काश्मीरी मिर्च डाले ले अचार में काफी अच्छा लाल लाल कलर आथे संगवारी हो। वैसे एहर बिल्कुल भी तीखा नइ रहय। अउ अगर आप मन करा काश्मीरी मिर्च पाउडर नइ होही, त आप मन एला स्किप कर सकत हव। साथ में डाल देबो स्वाद अनुसार नमक। त नमक के मात्रा ला आप मन ला थोड़े से ज्यादा ही रखना हे, काबर कि एकर जो स्वाद हे, ओहर आमा कस एकदम खट्टा रथे संगवारी हो। अउ साथे म आप मन एमा थोड़े से ज्यादा नमक डालहू ना, त एकर ले एकर शेल्फ लाइफ भी बढ़ जाथे। त सबो मसाला ला डाले के बाद अब हमन एला 1 मिनट बर अउ बढ़िया से पके देबो। ओकर बाद हमन के अचार हर बन के तैयार हो जाही। त एला देख के तो मोला अभी ले खाए के मन करत हे, काबर कि एहर देखे म अतना सुंदर लगत हे ना, त सोचो संगवारी हो, एहर खाए म अउ कतना ज्यादा स्वादिष्ट लगही। त देख सकत हव, हमन के अचार जो हे बन के तैयार हे। अब हमन एला गरमा गरम प्लेट म सर्व कर लेबो। त अभी मार्केट में बढ़िया ताजा ताजा करौंदा आत हे संगवारी हो। त जे भी संगवारी मन करौंदा के अचार खाने के शौकीन हव, ओमन झटपट बाजार ले करौंदा लाके ये रेसिपी ला ट्राई कर सकत हव। अउ साथे म आप मन ला अचार में बहुत सारा अलग-अलग स्वाद भी खाए बर मिलही संगवारी हो। त ये लो, हमर करौंदा के खट्टा वाला मसालेदार अचार बन के तैयार हे, वो भी एकदम देसी स्टाइल में। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमन के अचार हर कत्ता बढ़िया बन के तैयार होए हे। त एला आप मन एक बार बना के सालों साल तक डिब्बा म स्टोर करके रख सकत हो। एहर बिल्कुल भी खराब नइ होए, अउ जब मन करिस एला ककरो भी साथ में आप मन खा सकत हो। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।